भगती के रहो रसीला बा। चलो ए हो महावीर जी। भगती के रहो रसीला बा। पवन वीर छल हो हरी सेवक हो। अब हम चला, हाय चला जाओ। हालू मन बसती हो, जय जाई हो पाटना हो। आ हो चाला चालन हो। ओ बाबन बीरा दुल्हरुआ जही में हम पटान हे हो नगारा हे। दुनिया में गेलिए बामन बीरगो से हम बाबा हो दुमल हो बदना शिवानये। ये लागे बदनापुर सिंगान हम बाबू हाँ दुलारो आला गई ए हो पटना शिवानये। महावीर जी, हाँ बाबा। हे महावीर जी, यह छियै पटना के सीमान महावीर जी। हे हाँ बाबा। महावीर जी, आन दिना पटनापुर के जा रहे हैं महावीर जी। पटना के सीमा पर एक एक गो बाट रहे महावीर जी। आय पटना के सीमान पर महावीर जी दूगो बाट फूट गेल छे महावीर जी। हे हो महावीर जी, हाँ बाबा। कौन रास्ता पटनापुर जतै हरि सेवक के द्वार पर पता नहीं है महावीर जी। ई पटना के सीमान बहुत बड़ा घन घोर जंगल देख रहा हूँ महावीर जी। आमा कोई न कोई जरूर गाय के ढोरा है ते। चलो बाबा। महावीर जी, आगा चल के चलो, देखिए कोई अगर गाय के ढोरा है ते ओकरा पूछ लेना छै जरूर। आ आत तू घर ले। हे यै बातिया। हे यै जय मैया पात, जय जय श्री। आ जय हो, जय हो। आ हे ये बाबू सदा तू घर लहा तू घरा चलो महावीर जी। हे हाँ जय मैं ओम वीर। हे हाँ जय मैं गाय के भोरा। निका देख लो महावीर जी, महावीर जी, हे हो महावीर जी, देख लो गाय सिलार मारने जा रहा है महावीर जी। और बाबू गाय के ढोराए नजर देख लो ये नहीं छी। आ और यही भगवान के दरबार में आप हैं बड़े श्रद्धा से अभिनव कुमार और मेघा कुमारी की तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से, जो कि दिवरा, आप दिवरा के रहने वाले हैं, इनकी तरफ से बड़े श्रद्धा से 101 रुपए का पुरस्कार है। भगवान इनके मनोकामना को पूर्ण करेंगे। जय हो दान श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। महावीर जी, दान का कना हो, दान का कना, दान का कना हो, दान का कना, नाम लिखैल हो दान का कना। भाग जगैल हो नाम का कना। दान का कना हो, दान का कना, दान का कना भैया, दान का कना, ताहू भाग जगैल दान का कना। दाहू भाग जगैल दान का कना, दाहू भाग जगैल दान का कना, दाहू भाग जगैल दान का कना, दाहू नाम लिखैल नाम का कना, दाहू नाम लिखैल महावीर जी, हे हो महावीर जी, देख लो गाय के ढोरा के नजर ये नहीं है और गाय के बटोरने जा रही है। और ये आप हैं सौरभ कुमार सडिया, स्थानीय निवासी हैं। भाई श्रद्धा से छोटे से बच्चे ने भगवान के दरबार में 21 रुपए का पुरस्कार भेजे हैं। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, दानी के मनोकामना को भगवान पूर्ण करे, उनके समस्त परिवार की जय हो। महावीर जी, हाँ बाबा, देख लो गाय के ढोरा के गाय के बटोरने जाए और नजर नहीं है। हे हो महावीर जी, बाबू गाय के ढोरा के उंगली के इशारा से बोलबै छी, देख आबै छै कि नहि आबै छै। आ अतवो गाली हे हो बाबा ये हो भैया ए हो नली केरा इशारा से आहा। जय हो जय। हे हम कुछ गा के धरैया बाबू से भगवान महावीर जी हाँ बाबा देख लो गाय के ढोराय के हे हो बाबू गाय के ढोराय तोरा हम आ लिया बोले लिया बाबू कि पटना के सीमान पर बाबू गाय के ढोराय आन दिना हम पटनापुर के जाय रहे अरे पटना के सीमान पर एके गो बात रहे बाबू आय पटना के सीमान पर दूगो बाट फूट गेलै कोन रास्ता पटनापुर जेते बाबू तू हमरा बता दे बाबू ए हो बाबा हमरा कहै छ हाँ बाबू गाय के डोराए बाबू बाबा हो हमरा हो हाँ से की भेला बाबा जे हमरा तू आवाज दे रहल है, हमरा बजाय रहल है ये हे हो गाय के ढोराए तोरा हम आस गुण से बोललिया बाबू हाँ बाबा कि हमरा पटनापुर जेनाइ छै बाबू आइ पटना के सीमान पर आन दिना जाय रहियै पटनापुर एके गो बाट रहे हाँ बाबा आइ पटना के सीमान पर दूगो बाट फूट गेल छै बाबू कोन अच्छा। कोन रास्ता पटनापुर जेतै बाबा हो पटनापुर के रास्ता भटक गेलै ये हाँ बाबू गाय के ढोराए हे हो बाबा हाँ पटनापुर जेबहो हाँ बाबू गाय के ढोराए बाबा। पटनापुर जेनाइ छै पटना नगर में आहा बारह बरन जाए जाय हो जाय राजपूत ब्राह्मण जादव भूमियार मल्हा कुन कुन जात नहीं बसैये आहा पटना नगर में बाबा बारहो बरन जात बसै छै केकरा यहाँ तू पटनापुर नगर में जे भो हे हो बाबू गाय के ढोराई पटनापुर जाना छै एक जात के हरि डोम हरि जजमान छै ले बाबा हाँ ए हो बाबा हाँ बाबू तोरा कहलिया ने कि पटना में अनेक अनेक प्रकार बारहो बरन के जात बसै छै सबके छोड़ के तू हरि के नाम ले लहो डमक के हे हो बाबू गाय के ढोराई हाँ बाबा हरि सेवक हमर पुरबै के जजमान छियै आइ गुरु महाराज के इच्छा भेलै कि हरि सेवक कुन जेबै बाबा हाँ डोम आर जे होइ छै ने पासमान कुल आहा समाज में अछूत मानल जाइ छै बाबा केना ओकरा दरवाजा पर बैस के भोजन करबै आ सकल सूरत तऽ लागैए कि देव छै भगवान यहाँ के सकल सूरत में बसैये आ आइ सकल सूरत लए के आ केना डोम के दरबार में जाके भोजन करबै बैसबै बाबा बाबू आइ हमरा इच्छा यऽ कि हरि डोम कुंड जेनाइ छै बाबा सुनियो एगो बात हमरो मानियो बाबा देखै छियै हमर गाय सिलार मारै छै सिलार मारि रहलै ये भागि जेतै बाबा तोहर गाय कतौ ने भागते बाबू। ए हो बाबा, चला चला, हमार बात के मान ला, हमरे यहाँ मेहमान बन जाइ हो। जे तू हमरा कहब, जे आदेश करबो, तोरा हम अनेक प्रकार के शंकर लड्डू, मिठाई, दही चूड़ा के भोजन करेब। आहा। से न बाबा, चला हमरा दरबार में, जितना दिन रहब तितना दिन तोरा सेवा संस्कार करबै, जे मांगबो भोजन में से भोजन करेबै, आसनी के नीप पोछ के लगा के तोरा भोजन करेबै। चला हमरा दरबार बाबा। हे हो बाबू गाय के ढोराई, आज तू बाबू हमरा न रोकी बाबू। एकादशी दुआदशी हरवा से हमरा रस्ते में बीत गेलिए। तें न कहै छियै बाबा कि एकादशी द्वादशी बीत गेलै, भूखले प्यासले छौ, केना ओहि हरि के द्वार पर जाके भोजन ग्रहण करब? बाबू, आय गुरु महाराज के हरि सेवक कुन भोजन लिखैया। और बाबू, आज तू हमरा बाबू गाय के ढोराय, तू रास्ता बता दे बाबू, आज तू नहीं रोकी बाबू। हे हो बाबा। हाँ। हे हो हरि जजमान के आहा। द्वार पर गंदगी फैल, जते बैठबा ओते तोरा बदबू करता। ने दुआर साफ रहे छै, ने अंगना साफ रहे छै, सुगड़ी अलग जगल करैये, सब करकट मरकट वही दुआरे पर रहे छै, तोरा बैसलो नहीं जेता। ये हो के ना के हे हो बाबा, के ना के करबा हो। हे हो करबा संत बाबा, हे हो करबा तू भोजन द्वार पर सके। हे हे हो बाबू गाय के ढोरा। आ बाबा। बाबू, जब हम पटना से घूम बाबू, हाँ बाबा। तो हम जरूर मेहमान हम बाबू। सुनन बाबा। हाँ। हमें कहै छियै, हमर बात के मान ले, एको मुट्ठी भोजन नहीं खा सकबा ओकरा दुआरि पर, सुगड़ी के खुहार बगले में छै। बाबू, हे हो बाबू गाय के ढोराई, आय मुनि महात्मा के या हरि सेवक कुनु भोजन लिखैया बाबू। बाबा हो। हाँ। हमार बात नहीं मानबो? नहीं बाबू, आय तू रास्ता बता दे बाबू। हमरा दुआरि पर नहीं जेबह? जरूर जेबै बाबू, जय दिन जय दिन पटनापुर से घुर तोरा कुन बाबू। तोरा समाज में अछूत माने छै, ओकरे दुआरि पर जेबह? हाँ बाबू, हमर उ पूर्वे के जजमान छियै बाबू। अच्छा बाबा हो। हाँ। हमरा दुआरि पर बने से जे लौटबह तऽ अयबह ने? जरूर एबै बाबू। आ नहि अयबह तब? ना ना, जरूर एबै बाबू, हमरा हमरा तू वचन दे दे, अयबह कि नहीं अयबह? जरूर एबै बाबू। पक्का ने? हाँ। या रास्ता धैल। ई रास्ता? हाँ। ठीक छै बाबू। हे हो बाबा, यह रास्ता हरि जजमान के द्वार पर जाइए। आहा। हरि जजमान के पहचान बुझै छौ? की? हरि जजमान के द्वार पर सोगा के वृक्ष छै। आहा। हरि के द्वार पर सोगा के गाछ छै आ बगले में कैम चीर के लारल है, त बगले में सुगड़ी के खोहार हेतै बाबा, वएह ओकर द्वार के पहचान छियै। जय हो। अलगे से कुछ दूरे से तोरा अशोका के वृक्ष नजर है तब बुझ जइया, जय द्वार पर अशोका के गाछ छै, वएह हरि के द्वार छियै। ठीक छै बाबू। ठीक छै बाबा, जाइयो। हे हो महावीर जी। बाबू गाय के ढोरा रास्ता बता दिलक तो महावीर जी चलू महावीर जी। सुनियो बाबा, चलू ता। आहो या अबन पवन के नया विधाता दल कई निरमाय। अबन पवन के नैया विधाता दिल के निरमा। यमन पवन के नया विधाता दल कई निरमाय। अबन पवन के नैया विधाता दिल के निरमा। चांद सूरज सत भैया राय। चांद सूरज सत भैया रहे। चांद सूरज सत भैया राय। चांद सूरज सत भैया रहे। हाल माल खबर जाय, बोलो भैया राम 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 सीता राम। बाबा हो विराजे यहाँ गम में। राम हे राम सीता राम, बाबा हो विराज यही गाम में। राम राम हो बा बाबा के महिमा अगम अपार छै। राम राम हो बा बाबा के महिमा अगम अपार छै। राम राम हो बाबा के महिमा अगम अपार छै। राम राम हो बाबा के महिमा अगम। हे, महावीर चलिए में भेले बाबा सेवा का दुआर हो जांच कर ले। चलिए न भेलै बाबा हरि के दुआर जाँच कर ले। आ चलिए में भेले बाबा सेवा का दुआर हो जांच कर ले। बाबा हो जाए छै, बाबा हो जाए छै सेवा का दुआर, सेवा का के जांच कर ले। हाय बाबा हो जाए छै सेवा के दुआर, सेवा के जाँच कर ले। आय! बाबा हो जाए छै सेवा का दुआर, बाबा हे हो जांच कर ले। हाय का कोसा जाइया बाबा कोसा न तो सारिया हो। आये का कोसा चाहिए बाबा कोसा ने तो सारा ये। हाय का कोसा जाइया बाबा कोसा न तो सारिया हो। आये का कोसा चाहिए बाबा कोसा ने तो सारा ये। हाय जैसा के गई आय झूमी ने गेलै सेवा का दुआर, सेवा का के जांच करैले। झूमी हो गेलै सेवा का दुआर, सेवा का हो जांच करैले। आय झूमी हो गेलै सेवा दुआर। बाबा जाइ छै सेवा का दुआर हो सेवा का के जांच करैले। बाबा जाइ छै सेवा के दुआर हो सेवा के जाँच कर ले। आ बाबा जाइ छै सेवा का दुआर हो सेवा का जांच करैले। बाबा जाइ छै सेवा के दुआर हो सेवा के जाँच कर ले। आय झुमी रे गेलै, झुमी रे गेलै हरि के दुआर, सेवा का जांच करैले। आय झुमी हो गेलै हरि के दुआर हो सेवा के जाँच कर ले। ले झुमी रे गेलै सेवा के दुआर, सेवा का जांच करैले। झुमी रे गेलै सेवा के दुआर, सेवा का जांच करैले। बसी हो गेलै आशा लगा सेवा का जांच ए हे, महावीर जी, हे हो महावीर जी। हाँ बाबा। यहाँ से हरि सेवक के द्वार महावीर जी। देख लो महावीर जी, अशोका वृक्ष के गाछ महावीर जी। हाँ बाबा। और सुगरी के खुहार से या महावीर जी। और देख लो महावीर जी, छिलल मोठल से द्वार पर ला रही और डगरा कोनिया से लटकल या महावीर जी। यहाँ से हरि सेवक के द्वार हे हो महावीर जी। हरि सेवक के द्वार पर असली लगा के बैठ जाओ और हरि हरि कह के पुकारे, देखे घर से बाहर है ये कि ना। ठीक से महावीर जी, एकरा द्वार पर असली लगा के बैठ जाओ। अब महावीर जी आ घर चला घर हो चला हरि ने जज मान छल। आहो घर छाल, घर हो छाल, ऐ हरि ने जज माना हो छाल, ऐ हा किया सेवा किया सेवा जल्दी अइया अपन दुआर डोरा। हे पारदेरी हई छान से हई रंगत हल में हो हई छा आई हसे बात आपन दू 7 दिन से भूखल छलिए।